संगवारी मन ला जय सेवा जोहार हे संगी हो। चलो संगी हो, हमन ह अब एहे उखाने बर जाबो। हमर घर में हरदी बोए हेबे, हरदी बोए हे। त ये दे संगवारी हो, आप मन देखत हो, हरदी बोए हाबे ना, तेला खनबो अब हमन ह। ये दे आप मन देखत हो, ए हरे हरदी के ओकर पौधा रिहिस हे, जेन सुखा गे हे, अउ जतिक भी ओकर पत्ता मन रिहिस ना, ये दे सब सुखा गे हाबे। अब एने सुखा देथे ना पत्ता मन ला, यानी कि हरदी ह खने के लइक होगे, अइसे कहि करथे। त हमर घर हमर माँ ह बताइस हे कि जब पत्ता मन सबो सुखा जाथे ना, त हरदी मन ह खने के लइक हो जाथे कहिके। त चला संगी हो, एकरे भीतरी म हाबे हरदी। ए जतिक आप देखत हो ना, एदे सुक्खा सुक्खा दिखत हे कांदी असन, एकर भीतरी कोती हरदी हाबे, अउ सब हरदी के ओकर पत्ता रथे ना, ते हरे। अउ ये दे संगवारी हो, ए हरे डोड़का, त ए सुखा गे संगी हो, त एला हाड़ गोड़ रगड़े बर बूच बनाबो। त एला टोड़बो संगी हो, एला हाड़ गोड़ रगड़े के काम आथे, आप मन तो जानतेच हावो। एला सब एकर फोकला मन ल उदार देबो, तहन ओकर बाद हाड़ गोड़ रगड़े के बनाबो संगवारी हो। ए दे संगवारी हो, मेंह टोड़ डारेंव। अब एला बाद में छिलहूँ एला, पहिली हमन ह हरदी ला पहिली खन ले लेन। ए दे संगवारी हो, अब हरदी ला खनबो हमन ह। मैं कुदारी लाए हवों, तहन ओकर बाद गैंती ल घलोक लाहूँ। पहिली कुदारी में ऊपरे ऊपर बस ला खन लेथों, ओकर बाद फिर गैंती लाहूँ। आप मन वीडियो में बने रहू संगवारी हो, मैं देखाहूँ आप मन ला कि हरदी के देसने रथे अउ कइसे भीतरी में रहे रथे। अउ हरदी के पूरा कांदा असन रहे रथे संगवारी हो, ये अदरक असन दिखथे, थोड़किन अदरक अदरक असन दिखथे। अगर अदरक अउ हरदी ल एके जगह रख दूँ ना, त चिन्हाय घलोक नी कदे अदरक हरे, कदे हरदी हरे, अइसे कहिके। थोड़किन मिलती जुलती रथे संगवारी हो। त ये दे मैं खनत हों, ओकर बाद एक कन के बाद में देखहू संगवारी हो, हरदी ल मैं कइसे निकारथों तेला। आप मन वीडियो में बने रहू संगी हो। हरदी बहुत अकन चीज में काम आथे। साला हो जाथे ना, त हरदी ला, कच्चा हरदी ला, ओला खाथे कथे संगवारी हो, अइसने बोलथे, कच्चा हरदी ला अइसने मुंह में दबा के रखे रहना हे। अउ एदे संगवारी हो, आप मन ला देखात हों, एदे हरदी एक अकन दिखत हे, एदे टूट गे हाबे। अउ एदे अभी अउ खनहूँ ना, फिर हरदी दिखही, एदे एक अकन दिखत हे, पिवरी पिवरी दिखत हे, हरदी हरे संगवारी हो। पहिली नानुक एदे कुदारी हाबे, तेमे पहिली खनत हों, ओकर बाद ना गैंती में खनहूँ संगवारी हो, आप मन देखत रहू। एदे संगवारी दिखत हे, एदे कांदा मन दिखत हे, हरदी कांदा मन दिखत हे। पहिली एदे आप मन देखत हो संगवारी, एदे हल्का हल्का पहिली आजू बाजू खने के, तहन ओकरे बाद देसने निकलथे संगवारी हो हरदी के कांदा। ए हरदी हरे संगवारी हो। तहन एला उसानथन, तहन ओकर बाद एला नान नान पोइलथन, तहन एला घाम में अच्छा सुखो देथन, तहन एला ओकर बाद खलबत्ता में कूट देथन नान नान, अउ एकदम कूट देथन, तहन ओकर बाद मिक्सी रथे ना, तेमे घर ले पीस देथन। एदे संगवारी, आप मन देखत हो, एदे एकर माटी ला निकालत हव। एदे संगवारी, आप मन देखत हो ना, थोड़किन अदरक से मिलती जुलती हे, लेकिन ये पिवरा पिवरा दिखथे, अउ वो ह थोड़ा सादा असन दिखथे, ओमे पहचान आ जही। लेकिन एकदम अचानक देखबे ना, त पहचान नहीं आई, कदे अदरक ए, कदे हरदी ए तेला। ये दे अइसने बारी बारी से सबो हरदी ल उखानहूँ संगवारी हो मेहा। चलो संगवारी, अभी हरदी ल रखथन एदे पर्रा में। अइसने बारी बारी से सबो हरदी ल उखानहूँ संगवारी हो। आप मन वीडियो में बने रहू, देखत रहू संगवारी हो। मोर थोथना थोड़किन फुलहा फुलहा दिखत होही संगवारी हो, आँखी के नीचे मुदी सादा सादा दिखत ना, ओहा मोर आँखी लाग गे हाबे, त मेहा बोरोप्लस ल लगा हेबो, घाव लाग गे हाबे। अउ कइसे लागे तहू ला आप मन ला बतात हों। मेहा डंगनी में ऊपर ना दसमत के फूल रिहिसे, तेला मैं ह डंगनी में करके तोड़त रहे हावों, तो डंगनी ह सोझे मोर मुँहच में गिर गे, त आँखी के नीचे में लागिस संगवारी हो, त ओदर गे रिहिसे मोर आँखी के नीचे ह। घाव असन हो गे, फूल गे रिहिसे। त मैं ह ना बोरो प्लस ला लगाए हवों, उही हरे एकदम अचूक दवाई, बोरो प्लस। ए संगवारी हो, गैती म उखाने हावो, आप मन देखत हो। अइसने अब्बड़ अकन निकालबो, पूरा बोआ हेबे हरदी तेला। आप मन वीडियो ला आखिरी तक देखू संगवारी हो। हरदी के जेन फूल रथे ना संगवारी हो, सुखा जथे ना, तहान ओहा ना, जब पीलिया रथे ना, उकर मन बर पिए के काम आथे। ओला थोड़किन ना गरम पानी में करके उबाल लेथे ओला पहिली, ओकर बाद ओ पानी अउ फूल ला पीथे संगवारी हो। फूल ला घलोक ओला खाए जाथे, अउ जो ओकर पानी रथे नी, ओला पिए जाथे संगवारी हो। भले फूल ला नी खाही, लेकिन ओकर पानी ला पिए जाथे संगवारी हो। अउ जेन मन ह माँ बनने वाले रथे ना, वहू मन घलोक इमन ला, फूल ला खाथे संगवारी हो, दूध में मिला के खाथे या दूध में मिला के पिए जाथे एला। अब सबो हरदी ह खना गे हे संगवारी हो। अउ एदे दोड़का के बूच बनाए हेबन। पहिली अइसने दोड़का के बूच अब्बड़ रहाय, अब तो मनिहारी दुकान मन में प्लास्टिक के बूच मिलथे। अरे संगवारी हो, सबो ओकर फोकला मन ला निकाले हाबो, अउ बूच थोड़किन नरम हो जाए, अइसे कहिके पानी में बोर के एला राखे हाबो। एक दिन बोर के राखे रहो, तहान ओकर बाद नरम हो जाथे संगवारी हो। अरे संगवारी हो, हरदी पूरा खना गे। वीडियो देखे बर धन्यवाद।